थारी माँ कोन्या वा सागी, ताई है। अर ताई ताई ए रहगी, माँ बण भी कोनी सकदी। उसने इतना तो बेरा होणा चाहिए, किसे के घर ने किस टाइम जावे, किस टाइम ना, कोई क्यूकर बैठा हो, क्यूकर ना बैठा हो। फिर? या बात तो सही कहे माँ, क्यां नै झगड़ा करणा है। ओ फिर परवीन ने कह दिया कर, थोड़ा कह देगा बहू ने, बखत उठ लिया करेगी। माँ ए। कुलदीप। के बात है, आई भी कोनी मेरे कानी? ए बेटा, के आऊं? तन्ने बेरा ए, बाबा सा तो भीतर पड़्या रह सै, वो टिंगर खेत में चल्या जा सै, अर फिर तेरे ताऊ का स्वभाव। तो इब तो बहू आ रही है माँ, वो आ जाया कर, अपना आप करेगी काम। बेटा कह्या करें न, बोले आवेंगी बहू अर चलावेंगी लहू, वा बात सै। इसका तो बेरा ना के तो मन में चाली जा सै, के ना चाली जा सै। तड़के उठेगी, बासी मार दी अंगड़ाई तोड़ के, माँ चाय बना ली? चाय बना ली? खुद ना बनांदी उठ के? मैं बना ल्यूं, फिर वा चाय पीवे, फिर वा बटेवणी चाय पी के मुंह धोवे, फिर वा झाड़ू झूड़ू काढ़े, फिर भीतर बड़ जा। गर्मी लागे सै, रोटी बनाण का टेम होगा जिब बना दूंगी। के करां बेटा, राड़ कद्दे कर लियो घर में। या बात तो सही कहे माँ, क्यां नै झगड़ा करणा है। ओ फिर परवीन ने कह दिया कर, थोड़ा कह देगा बहू ने, बखत उठ लिया करेगी। बेटा, परवीन तो निरा चून सै, वो किमे छोरयां में भरती सै, उसने कहण का के फायदा सै? न्यू कहेगा वो तो, तन्ने तो काम बण्या मिलो सै, कुइयां ए करो। अरे बेटा, इब बाढ़ पा चाल सै, पाछा अपन करेगी, रो के करो और चाहे हंस के करो, मैं डिगा ल्यूं सूं थोड़ा बहुत। माँ, तू मेरे धोरै चाल ना, तेरी बहू आपे कर लेगी सारा काम, किमे मैं कर लूँगा। हे बेटा, तू के मेरे तै दूर सै, तन्ने तो ना देख ल्यूं, इतना मेरा जी न नू रही जा, जणू तो केरा के खूरिया सै। तो उड़े चाल ना म्हारे घर ने। बेटा, उड़े भी चालना ठीक कोनी। बस आ जाएंगी तेरे धोरै, अर रोजे आऊं सूं, आजे ना आण पाई, आजे तू आ लिया। तो वाए तो कहूँ माँ, तो उड़े रहण लाग जा, के दिक्कत है? ना तन्ने काम करणा, ना किमे, सब किमे मिलेगा। बेटा, मैं तो रह ल्यूं, घणा ही जी करे सै, पर तन्ने बेरा सै, आड़ै आ जे सै न तू, वा भी सुहाण कोनी, बळगे बळगे करी जा सै। तू चिंता ना करे, मैं तेरे तै कती भी दूर कोनी, अर मन्ने तो जान तै भी प्यारा लागे सै बेटा। देख, तेरी माँ गुजरी थी ना, तन्ने 2 महीना का छोड़ के मरी थी। अर 2 महीना में मन्ने तो तेरे तै वो प्यार दिया, वो लाड दिए। मैं न्यू कहूँ सूं भाई, तू अड़बादी भी बहुत हो गया था, थोड़ा सा बड्डा होण दिए, तू इतनी अड़बाद और इतना नुकसान करया करदा, पर तेरे सारे नुकसान बर्दाश्त करया करदी मैं। माँ, तू मन्ने देखी ए कोनी, मेरे खात्तर तो तू ए माँ है, तू ए सब किमे। मैं तो इतनी तो इस परवीन ने भी दुखी ना करी थी। निरे उलाहने ल्याण लाग गया था। 5 साल का होया ना, जिब्बे गली में किसे की कंची ठा ल्या, किसे बाळक का मारया। भाई, मैं न्यू कहा करदी, मेरे छोरे ने कोई किमे नहीं कह देगा। तन्ने मारा भी तो कोनी कदे मैं, तो मारा तो मैं सुधर जाऊंगा। ए बेटा, औलाद के पिट्टी जा सै माँ बाप पे, हैं? हाँ देख, मैं तो न्यू सोची जाऊँ सारी हाण, अक मेरा बेटा इब गाभरू हो गया, इब न्यू हो गया, इब यो हो गया, बल्कि न्यू तेरी ताई फूलपति बोली, हाँ ए, इब तो कुलदीप बड़ा हो रहा सै, तू इब भी उस खातर न्यू करी जा, कुण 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 करी जा। मैं बात सुन ले बेबे, मन्ने तो आज भी वो डेक लागे सै मेरा। ठीक सै, मैं किमे ल्याऊँ के खाण का माँ? बेटा, सांझी सीक ल्याइए, एक पपीता ल्याइए। ठीक है। हाँ, अर बहू के करे थी? बहू किमे काम का लाग रही थी। अच्छा, ठीक सै बेटा, सुथरे ढाळ रहो। मेरा टेम लागदी है, मैं गेड़ा मार ल्यूं, मंदिर में जाएंगी जी, उड़े जाएंगी। ठीक है माँ। बहू का हाथ की रोटी खा के आऊंगी आज। ठीक सै। ठीक सै। आ जाइए, हाँ। हाँ। हे परमात्मा, न्यू कहा कर, सारे तेरे लेख सैं। यशोदा माँ ने भी, अर देवकी ने भी, एके लाल तो पाल्या था, बोल्या उसने जाम्या मन्ने पाल्या, मैं के तेरी माँ कोन्या, बिन पात्या का रूख सूं, छां कर ल्यूं तो छां कोन्या। तो मैं तो न्यू समझ ल्यो, इसकी देवकी माँ सूं भाई। बेरा ना कद उठवाओगे इस सामान ने, के इसके धरे धरे के रपिये देखो। चंपा, के करे? किमे ना करती। और ये थारी चंपा, इस सामान के कोई रपिये दे उरे धरे धरे के? तो ठा ले जाएंगे भाई। कद? 2-4 दिन का नाम ले। और जा कित रहे थे? पर माँ कानी। के थारे उड़े ने? कुछ ना। तो फिर दिन के 10 चक्कर काटो, के मतलब है थारा? तो फिर के बात होगी? माँ धोरै तो जाऊँ हूँ, तेरे के पीछे कटा है? थारी माँ कोन्या वा सागी, ताई है। अर ताई ताई ए रहगी, माँ बण भी कोनी सकदी। थम तो उड़न ताई ते मिलण जाओ अर उसकी बहू उरै उलाहना देण आवै। अर गलती उसकी भी कोन्या, मन्ने भी नाड़ नीचे करके सुणनी पड़ेगी। गलती थारी है, जेठ लागो उसके, रोज रोज उनके घर न जांदे ठीक कोन लागो, समझ गए? के बात है? बात है। मैं उसकी बहू धोरै थोड़ी जाऊँ हूँ, मैं तो माँ धोरै जाऊँ हूँ। बहू घर में ही रहती होगी, अपने घर न कोनी आन देवे कदे। तो बड़ा ए घर है, फिर ना हो तो उनका काम हो तो। अर फेर जब थारी माँ है, इसा ए प्रेम है, तो वा क्यों ना आके देखती कदे? अर फेर जब माँ है, इसा ए प्रेम है, तो रोज क्यों ना आंदी वा घर नै? कोई रोकै है उसनै? रोज आण की बात करै है, वा तो मेरे धोरै रहण लाग ज्या। इन्हों मन्नत कोनी, ना आण देंदे, नाटैं तेरे ही ढाळ। तो फेर के जरूरी है कि उनके घर में भी कळे करवाया करो? टाल कर दिया करो जाण की। मैं सुना, तेरे के दिक्कत हो है? हम कहेंगे, मेरे तै कह लेंगे। आप तै तो कुछ कहते ही कोन्या, अगर ना क्यों रे मेरे तै कह हैं। नाट जा, मैं तेरे तै कोई ना कहेगा। और तू सुणै क्यों? मतलब जाणा जरूरी है, लेकिन उन नै नाट जाओगे, उलाहणा ना दें। हाँ तो अगला नै कोनी पसंद, काल नै अपणे घर नै कोई आके बैठेगा नू रोज, फेर मैं बर्दाश्त कर लूंगी? हाँ तो के बात होगी फेर? थारे लेखे कोई बात ही कोनी आई। तो मैं माँ धोरै जाऊँ हूँ, इब अपनी माँ धोरै आके बैठता है, इस बारे में तो के हाँ, तो माँ तै कह दिया करो, बाहर चबूतरी पे बैठी रहेगी थारी बाट में, यो तो कर सकै है। उनके घर भीतर जाण की कोई जरूरत ना है। अरे सामान नै उठवा दो रात जितना जल्दी हो सके। ठीक सै। ओहो। अरविंद। कड़ै चाल लगी सी भूंडी गर्मी पड़न लाग रही है। किम्मे गर्मी कोनी गंदी, सुण गया, क्या तो गर्मी है। और देख ना राम नै के भूंडी तपा हाँ, एसी में पड़ा रहे ना रात को, तन्ने तो लग जाएगी गर्मी। तो बाबू भी लवा रखी है, उसकी तरह लोटा कि ना लोटा? क्या खातर लवाई हवा, ठंडा का खातर लवाई होगी। चल सारी बात तू छोड़, एक बात बता मन्ने। ये बूढ़ी उड़ै जाके क्यों लड़ाई करके आवै है भाई? किस जाया या किस गैल करे? कुलदीप कानी है? अरे एक आधी बार घर नै आ गया है तो क्या जुल्म हो गया भाई? हैं? तो तेरी माँ में एज है उसका। तो बाबू, इतने उसका ब्याह ना होया था, इतने ठीक था। ठीक सै, तो उसका भी ब्याह हो गया और मेरा भी ब्याह हो गया। उसनै नू शर्म आणी चाहिए भाई, घर नै बालक सै, बोड़िया सै, वो किसे भी टाइम आके खड़ा हो जाए है। या कौन सी बात होगी, किसी टाइम आ जाए, अपणा घर नै कोनी आओगा, हैं? अर फेर बहू नै किमे कहे हो बेचारा? तो बाबू ही उसनै देखणा चाहिए, उसके बालका बरगी है या, न्यू बार बार आणा जाणा ठीक कोनी उसका। ना, के कहणा चाहो तू? तन्नै बेरा है उसके छोटे के माँ बाप मर गए थे, अर तेरी माँ में घणा हेज सै, नू आवै सै वो। तो माँ में हेज सै न उसका, माँ नै कह देंगे माँ चली जाया करेगी उसका ने, उसका रोज रोज आणा ठीक सै के? तो तेरी माँ भी जाया हो उड़ै, अर वो आ जाए तो के जुल्म है भाई, नू बता दे ना। मतलब वो इस घर में आणा जरूरी है? क्यों जरूरी कोनी, नू बताओ ना मन्नै। तेरी चालेगी के, कि तेरी लुगाई की चालेगी? तो फेर एक काम करां, हम लिकड़ जावां उरे तै, उसनै राख ल्यो। कौन कहे थमनै लिकड़ जाओ? तो बात तो यही हो रही है, म्हारी तो कोई बात तो ना मानते। वो है वो दिखै है बस, ले माँ तै कह ले, माँ नै वो दिखै है, तन्नै कह ले, तन्नै वो दिखै है। भाई, तेरी बहू नै है ना, समझा देता हूँ सर, नो जेठ सै तेरा, बड़ा भाई बराबर, सुण गया? ठीक सै, समझा दूंगा मानैगी तै, अर ना तो समझणा कुलदीप नै चाहिए ही भी। लाग के ज्ञान दे। तो है कोनी, चार दिन आई नै कोनी होए हैं, अंधे बकवास करण लग गया। छोरे नै कित भेज दिया हम? अच्छा, इसका मतलब आड़ै खड़ी खड़ी सुणन लाग रही थी सारी। के कह था तेरा बाबू? तो मेरा बाबू तो सही ए कहवै था, तन्नै के जरूरत लाग रही है उसकी लुगाई तै जाके कहने की? क्यों, रोज रोज घर में आओगा, अच्छी बात है ये? तो तू के चाहवै है, माँ नै छोड़ आऊं उड़ै? माँ नै छोड़ के आओगा तो काम कौन करेगा घर का? ना तेरे तै काम होवै, ठीक है, ना वो आणा चाहिए घर में, अच्छी बात ना है। अच्छी बात क्या ना, बात तो सही है, चार आदमी खड़े करके पुछवा लो, अच्छा ना होता नू। फिर क्या हो गया, जेठ लागे तो लापरता कर कर करे जा कर, हाँ। तन्नै के कहवै वो? बस मेरे तो यही काम है, 24 घंटे में मुंह न ढक के चालूं। भाई मेरी तो जान मरण में आ गई, ठीक सै, तेरे तै कह दूं तू पाड़न नै भाजै है, माँ बाबू तै कह दूं मैं पाड़न नै भाजै है। फिर आप बताओ ना, मेरी गलती क्या है? मैं गलत क्या कह रही हूँ इसमें? सही तो कह रही हूँ। अच्छी बात है ये, अपने घर ना रहवे, अपनी बहू, उसकी बहू ना आ रही, उसका ब्याह ना हो रहा। काम तो सारे हो रहे हैं, पर ये अपने मुंह नै बंद रखा कर तू, समझ जाएगा धीरे धीरे। छोटा बालक ना है वो समझण नै, उसनै इतना तो बेरा होणा चाहिए किसे घर नै किस टाइम जावे, किस टाइम ना, कोई क्यूकर बैठा हो, क्यूकर ना बैठा हो। फिर वाही बात सै भाई, आते ही बाबू नै लेक्चर दे दिया गेट पे, और कमरे में आते ही तन्नै दे दिया। हो गया मेरा तो दिन पूरा। रोटी घाल के ल्या दे। बाबू नै तो मेरे उसमें कही होगी, उसकी मेरे ली होगी, मेरी तो ली ना होगी, नू कही होगी, जा अपनी बहू नै धमका दे जाके, है ना? अरे ठीक सै देवी, कोन्या कहंदा के मैं भी, जाके ना कुटू घाल ल्या। सारे मेरे सर पे चढ़ के नाच लो, और कुछ काम ना है तुमने। ना मेरे सिर पर नाच लो, तेरे पे क्या नचवाओ तू? ए माँ। हाँ बेटा। घाम का मां तू फिर खड़ी हो। ए बेटा, धो लूंगी। ना, खड़ी हो। अरे बेटा, के खड़ी हो? धरे रहण दे, मैं पाछे धो लूंगी। किसे किसे काम करे माँ, तू साबण कड़े गया? अरे बेटा, साबण तो मन्नै लगाई थी थोड़ी सी के, वो आज खत्म हो रही सै, अर कही थी परवीन नै ल्याण की। तो बहू के करे है, तू घाम का मां बता, धोण ला रही बर्तन। बेटा, बहुआं का तो आजकल पांख लाग रही सै, लड़ाई टोंदी हांडी जा, नो जाणा या बूढ़ी किमे बोले अर खुंड बजावां। करे किमे कर ले, ना करे तो भाई मैं कर ल्यूँ, के करूँ बेटा? कोई ना माँ, कोई बात नहीं। चल बैठ जा। आ जा। के करण लाग रहे हो थम? कुछ ना, बर्तन धो थी माँ, बर्तन धोए तीन चार, काम में दुखी हो रही। के बात है? बहू गाम जा रही है? ना बेटी। तो? सुत्ती सै एसी चला के ना, अर तन्ने बेरा ए सै बेटी, जी करे वो काम करे सै, ना जी करे तो नाटे भी कोनी अर करे भी। ताई, जब बहू कोन्या बस की, कोन्या करती काम, तो मेरे तै कह दे, इब तू इन पर बर्तन धुपवाण लाग रही है, तो मैं आ गई। जब बाहर का कोई आ जा तो सुथरा लागे? बेटी, मैं तो नाटी थी, यो न्यू बोल्या ना माँ, इब धो दूंगा मैं, तो कई बार लगाओगी। ठीक सै, पर फिर भी ताई नू देखणा चाहिए, अक कुण सा काम किस आदमी ने शोभा दे है। नू अरे तो थोड़ी तन्ने के दिक्कत सै? मन्ने दिक्कत कोनी तो। या बता, के प्रचार करण आई थी? बेटा, बहू तो बहू ए हो सै। ये कदे बेटी छोड़ ना माँ, तू आ जा ना इनकी बातां ने। आ जा बेटा, चल। बैठ जा, दोपहरिया में आराम कर लिया कर। हे बेटा। ये मांजने पड़े, सांझ सवेरे मांज लिया कर माँ तू। एक बात बता। ले थोड़े पां दाब दे, थक गई। बढ़िया खाणा, बढ़िया पहरणा अर सारा ऐश आराम करणा, किसने भुंडा लागे बेटा? सब ने चाहिए सै ये। तो नाट जाया कर बहू ने, तन्ने मंजे होड़े चाहिए, सांझ ने मांज दूंगी। तन्ने ना बेरा बेटा, जे एक दिन भी थोड़ी सी किमे कह दी ना, ठा के झोला अर जा बैठेगी घर ने। अर यो तन्ने बेरा ए सै, परवीन किसे कर्म का सै ए कोनी। आके भी अपना नहाण का भी अलकस है इसका तो। मैं इतना धंधा कुकर करूंगी, इसके गाभे धोणे और फिर घर का सारा न करणा पड़ेगा। सही है माँ। आज लुगाई कोनी आंदी, आ तो होणी आवे सै। आगले ने सोच के न रहणा पड़े सै, समझ गया? पायां में सै इब आराम? हाँ बेटा, दवाई ले ल्यूं सूं, कदे वार सवेर करके ना, इब ठीक सै, गोड्यां में कोनी इतना दर्द। कोनी? हाँ। अर फिर ओ होण दे सै मन्ने बीमार, हैं? पूरा ध्यान राखे सै। इब तू न्यू बता, हाँ। तेरा यो नौकरी नाकरी आला, काम धंधा आला के कुछ रहा बेटा? नौकरी नाकरी आला तो इसा है माँ, पर जमींदारी करके कर लेंगे गुजारा न्यू। बेटा, जिंदगी तो उस्से का नाम सै, लुक्खी सुक्खी खा के अर ठंडा पाणी पी ले, शांति तै रहो घर में। Our new कहा करे बेटा, मालिक भूखा किसे ने ना सुआवे। जितने जीव जंतु धरती पर तार राखे सै ना, हाँ, सब ने टेम पर दिए मालिक। या तो सही माँ। हे बेटा, कति चैन सा हो गया। हार ज्या सूं मैं तो, किमे इतना काम भी ना करदी, बूढ़ी घणी होगी। बूढ़ी होगी माँ, इब तू। इब ये काम करने की उम्र थोड़ी है। बेटा। इब ये तो बहुआं की शर्म बाज रही है। तो अपना घर ना दिया कि मैं देखा कोनी ना, ना किमे सीख्या। तो आड़े आके के करेंगी ये? एक बात और सै ना बेटा, ये तो काम भी कोनी, काम तो म्हारे टेमां थे। वा तेरी दादी इसी खतरनाक थी, 3 बजे ताण की खड़ी कर दिया करदी। तो मैं कहूँ ना माँ, जब वो इसी हो तो ये साने फांसी खा ले। बळदां का तो दलिया दल्या करदे हाथ की चाक्की तै, फिर कुणबा खातर चून पीस दे, गेहूं का न्यारा अर बाजरे का न्यारा, हैं? अर फिर बेटा सानी काट दे, डांगरां नीर दे, गोबर गेर के आंदे, वो पाथ दे, फिर घास के भरोटे ल्यांदे, चाह पीण ने भी टेम ना लाग्या करदा। हाँ, तो अर गाल मिल्या करदी फ्री। हाँ, तो वह बताऊँ ना। पर म्हारे घर के न्यू कहा करदे, मेरा दादा न्यू कहा करदा, ए बेटी, सासू नणद की गाल अर घी की नाल, उल्टी ना बोल पड़ियो। ये वालियां ने कोनी बेरा माँ किमे भी। अर मेरा बाप बेरा के कहा करदा जी, मेरा रिश्ता करया अर ब्याह करके नै घाली दिन। न्यू बोल्या, तेरे सासरे में बेबे बड़े बड़े जोहड़ सैं अर कुएं सैं, रूस के म्हारे घर ना आजिए, उड़े पर पड़ जिए। इसे टेम पे। दादी धोरै बैठा रहता ना मैं, दादी न्यू कहा करती, भाई मैं एक बार बीमार होगी अर मैं सांप ने काट ली, तो कितै कितै हांड के मुश्किल तै इलाज करा, उड़ै घर ने पीहर जा रही थी। हाँ। बोली, तेरा बाबा देखण भी कोनी आया। हाँ बेटा, अर इब? इब तो फोन पे बात हो जा ना, फोन भी ना करा तो मर जाएंगी। बेटा, जमाना तो पहलड़ा ए बढ़िया था, पीटी जांदी, कुटी जांदी, रूसण का बेरा था, न काम करी जांदी, रोटी भी खा लेंदी रोंदी रोंदी। कितने सुखी रहा थे माँ। अर कितने सुखी रहा करदे। अर बेटा, एक के घर में 10-10, 12-12 बालक होया करदे। बता। हैं? इतने रोटां ही थै पोया करदी तड़के लुगाई, अर फिर खेतां में। कितने कोनी मरी वे। सारे तो बालक जीवैं सैं, वो लुगाई भी जीवै, घर बसे बैठे सैं। अरे इब देख लियो, एक एक दो दो रिंगण सुण में दुखी होई रे। इब तो बेटा जनवरी में ब्याह, मार्च में तलाक। बाकी अपन ने गलत जिगरा ठा दिया, सुन ली तो खामखा और मुश्किल हो जाएगी। मैं जाऊँ खेत में, जाणा माँ मन्नै। हाँ। जामण ले आऊँ, आज खेत में जामण लाग रहे। अच्छा, ले आइए बेटा। ठीक सै। ठीक सै बेटा, साची कह सै, डरै तो यो भी सै बहुत है। अर करै भी के, कंखाली सी आं सैं आजकल। वो जमाना था एक, अक सासुआं तै बहू इसी डरया करदी, जणु थानेदार घर में बड़ गया। अर आज सासू इसी डरै सै, जणु बहू नै किमे होणी बड़गी। ए मालिक, तेरी माया करा के कर दे। थोड़ी थ्यावस कोनी राखी जाएगी। कपड़े लत्ते सारे पैक कर दिए थारे, ठाओ अपना झोला और उनके घर नै पहुंच जाओ, उड़ै रहियो। कोई जरूरत कोनी उरै आण की। जब उनकै रह सकदा ना, तो रह लेंदा कदे का। हाँ तो जाओ, मैं जोड़ लूंगी उनके आगे हाथ पां, राख लेंगे थमने। कोई कोनी राखै यार, न्यारे हो रहे हैं, ठीक सै। शर्म कोनी आई थमने थोड़ी बहुत भी? उनके जूठे भांडे धोण लाग रहे थम। अरे तो माँ धोण लाग रही थी, मन्ने धो दिए, तो उसमें शर्म की बात है? माँ धोण लाग रही थी तो उनकै मर गए वे? फिर जब उसके जामेड़े कोनी है उस घर में? अरे तो शर्म की बात तो या है ना कि हम जीण लाग रहे, हमारी बूढ़ी माँ। तो उनकी बहू के लत्ते भी धो दिया करे, वे भी धोवै बूढ़ी। अगर वो बूढ़ी धोगी तो मैं धोऊंगा। तेरै शर्म लिहाज कोन्या थोड़ी बहुत भी? जै कोई बाहर का देख लेगा ना ये चलत्तर करते, तेरे मुंह पर थूकेगा। मेरे मुंह पर थूकेगा ना, फिर तू क्यों डर रही है? थूकण दे। कोई फर्क ना पड़ता जै तेरै ब्याही ना आंदी तो, पर मेरी भी इज्जत जुड़ रही है तेरी गेल्यां, समझ गया? और आज तो पा गया उनकै नू भांडे धोता, आगे तो नहीं पा जाएगा। तन्ने किमे काम कराना हो, करा लिया कर, ठीक सै? ठीक है, तो फिर बढ़िया बात है। एक काम करियो, आगे तै सारे घर का काम करियो, समझ गए? रोटी पाणी, बर्तन, कपड़े लत्ते सब किमे करना पड़ेगा। मैं इस काम की ना कहंदा, और घर का काम है ना जो चून चान पीसना, वो कर दूंगा, ठीक है? तो यो काम उनका क्यों करो फिर? के दिखा है उनका इसा? हाँ, तो के दिखा था? वो बेचारी बूढ़ी माँ करे, मन्ने कर दिया, हाड पाट गया। किमे फायदा तो चाहिए जी, मैं कराऊंगी, कोई बात कोनी। क्यों कराऊंगी मैं? खाण नै दे वे मेरे तै? नाज की बोरी गेर के जा मेरे घर नै। अरे लोग नै करना पड़ै है, जा हमारे गाँव, तू कह सकै मैं कर दूंगी जी। मेरा लोग का तो कह, काल उनका गोबर खागा, मैं भी खा लूंगी के गैल। या तेरी जबान तो दुखी करे चंपा। इब काल ब्यांदे ही बेचूंगा इन डाकां नै। क्या हाल है भाई? मैं तो बढ़िया हूँ, तू सुणा। ब्याह हो गया, ओड बड़ा हो रहा है, बूढ़ी माँ पर काम करवा, तेरी बहू नै कह ना सकै। के बात है, तेरी निगाह सारी हाण म्हारे घर पर है। म्हारे घर में कुण के काम करै है, कुण के काम ना करता। अर तेरे तै एक बात और समझाऊं भाई, म्हारे घर नै ना आया कर। कई बार कह ली है तेरे तै, पर तेरै समझ में ना आती। म्हारे घर नै कोए काम करो और कोए ठाली बैठो, तन्नै इस बात का कोई मतलब नहीं होना चाहिए। बेरा के है, मैं तो पाल्या हूँ बेचारी नै, जब मेरा जी दुखाओ। अरे तो खुद जाम राख्या उसनै, किमे तो दया आणी चाहिए तन्नै, शर्म कर ले। तन्नै एक बात बताऊं, बुढ़ापे में कदी ठाली बैठ जाएगी ना, तो वा हाथ पांव जुड़ जाएंगे, तीसरे दिन मेडिकल में ठा के ले जाणी पड़्या करेगी वा। और थोड़े बहुत हाथ पांव चालते रहेंगे ना, उसका भी बुढ़ापा सुथरी ढाल कट जाएगा, ना तो लोगां की ढाल खाट में पड़ी रहेगी वा भी। अरे जिस हिसाब तै तुम काम करवाण लाग रहे हो बेचारी पे, घाम देखो ना, और किमे दिन रात, वो ना मर जाएगा बेचारी, बुढ़ापा पकड़ेगी के? तेरे बरग्यां के तो उसके कान भरे हैं, ना तो उनकी क्या हिम्मत है, वो इतने बोल जा। कौन बोल जा? और सारी हाण कहे जा हमने, म्हारे तै फालतू तेरी मेर हो रही है उसनै। हाँ तो फिर सही हो रही है ना, गलत थोड़ी हो रही है। हाँ, तन्नै तो सही लागेगी। मैं तेरे तै किमे लेके कोनी जांदा। सुन मेरी, कसर भी कोनी छोड़ै है। मन्नै तो लागै पाछले दिन यो सब किमे तेरे नाम करवावेगी वा। ठीक सै, यो दिन दूर ना है। किमे ना चाहिए मन्नै, ठीक है। भाईचारा नाते समझाऊंगा तन्नै, ना समझ में आओ तो कोई बात नहीं। देख रखा इसा भाईचारा, और कई बार समझा लिया है, कोई जरूरत ना इस घर कान्ही आण की। ठीक सै, घर नै तो आऊंगा, माँ है। हाँ, घर नै आवेगा। बेशरम हो रहा है, न्यू ना देखे, बोड़िया लागे, कुण लागे, आवे है, मुंह ठा कै नै बड़ जा जब बे। माँ, देखे ना, हम तो कह कह के बेशरम हो लिए, पर उसके कानां पर जूं नहीं रेंगती। अर मेरी सासू, वा भी इसी हो रही है, वा भी ना सुणती मेरी, अर यो भी ना सुणता। कितनी बार कह ली, माँ, एक बात बता, मैं बहू हूँ ना, जेठ लागै मेरा, रोज रोज उरै आके बैठना अच्छी बात है? तू ये बता। पागल हो तम तो। आवे, बुला ले उसनै, अच्छी बात सै, के नुकसान करेगा? माँ। खुश रह बेटा, आज। कद बर आए आप? मैं इब्बे आई, थोड़ी देर होई सै बस, तू बता। बस बढ़िया। के हुआ, क्यूकर भूंडा सा मुंह कर रही है? अरे भूंडा सा मुंह के, वो तेरे भाई की शिकायत करे है या। के करा? मन्नै इसतै 70 बै न्यू कह ली, वो घर में आवे है, इसनै पसंद कोन्या। फिर तू माँ नै भेज दे उड़ै। पागल हो, माँ नै उड़ै भेज दे, घर का काम कौन करेगा? एकली दुखी हो जाएगी मेरी छोरी। फिर या घर की राड़ क्यूकर मिटाऊं? मेरे तो न्यू समझ में ना आ रही। उसनै देख के या राजी कोन्या, अर माँ उसनै बरजै कोनी। मैं बताऊंगी इसका रास्ता के है। माँ, तेरे कहने का मतलब के है? मतलब के है, तेरी सासू पूरा हिच दिखावै है, तो उसका फायदा ठाओ तम। किस तरह? किस तरह? अच्छे रुपये मांग्या करो, अच्छा सारा घर का काम कराओ, खेती पूरी वो ही कर रहा होगा। खेती में तो आधी हाण वो ही रहे, मैं तो इसा ही जाया करूँ, सारा काम वो ही संभाले हूँ तो। बस तो ठीक सै, रुपये से रुपये मांगो, अपना कब्जा में करो सारी चीज, और क्या चाहिए तमने? सही कहा है माँ। ठीक सै तो फिर तू भी ध्यान रख्या कर, उसकी बहू आगे ओली सोली ना बोल्या कर, राजी राजी बोल्या कर उसतै। ना, ठीक सै। तो कति जमा ए ना बोलूं, तो राजी राजी बोलूं मैं। अर आए जागा घर में, तेरा के यो पल्ला घिसै है, अपना और नीचा कर ले थोड़ा सा। वहाँ मुंह ढक के बैठ जा और अपना आके चाह पाणी देवे दाऊ राजी राजी। खूब। ना माँ, या बात तो तन्ने ठीक बताई, इब ना करूँ मैं तो कुछ भी। हाँ, सही है ना? माँ, तू पहले नहीं आ सके थी इसके भेजे में घाल दे, कै दिन हो गए इसने दुखी करती ने। कोई बात ना, इब आए तो फोना पे बात ना होती, फोना पे समझा दे हो। ना, फोना पे कोनी होया करे इसी बात, ये आप ही घर में बैठ के बात कर सकां। हाँ। फिर चाय पानी पी है के ना? पी ली चाय पानी तो मन्ने। गर्मी हो रही है, ठंडा ठंडा ल्या दूँ? ना, रहने दे, कोनी तो मैं जाऊंगी, मेरी बस लिकड़ जाएगी फिर। अच्छा, मेरी माँ तै मिल ली? ना, मिलूंगी तेरी माँ तै भी, पहले छोरी तै मिलूं अपनी तै। ये ठीक रहेगी माँ तै मिलके। ना, फिर न्यू कह देगी समझण आई थी, मिलके कोनी गई। मान तान भी तो करने सै। ठंडा लिया हूँ। ठीक सै, ले आओ, फ्रिज में धर के काम आओगा। ठीक सै। तू बेटा तेरी माँ ने बुला ले जा। मैं सोची तेरा जेठ उरे आ रहा है, जा ताई बेबे काम छोड़ के, सारा काम पड़्या है। ना बेबे, उरे तो ना आए जेठ जी आज, के बात? के बेरा, किन्ने चले गए, बता के भी ना गए। मखा अभी सवेरे उठते पहले उरा आया करे, पहला भाज के ताई धोरे, मखा उरे ही होंगे। मन्ने लग गया वो बुरा मान गए मेरी बात का, पर कोई ना, मेरी नासमझी में हो गया वो, इब मेरे समझ में आ गई। चिंता ना करे, तेरी बात का बुरा कौन माने। तू तो बेशक, मैं कह रही, थाली ठा के भी सिर में फेंक के मार देगी ना, तो भी बुरा कोन मानेगा, तो भी रोज नुए चक्कर काटेगा, कोनी फर्क पड़ता उसका। उसके धोरे बस होनी चाहिए उसकी ताई, उसने और किस्से तै मतलब कोन्या। मैं के कम जात लियूं हूँ, पर ना सुधरता, ना मानता बेबे। ना कोई ना, मत रोक्या कर, आण दिया कर। मेरे ते थोड़ी गलती होगी, मन्ने बेरा कोनी था। बेबे, गलती की बात कोना, सुथरा कोनी लाग्या करे ओड़ माणस घर में आंदा रोज रोज। म्हारे भी कोई आवे काल ने, मैं कुकर बर्दाश्त कर लूंगी, नू बता। ना प्रिया, कोई बात ना, तू आण दिया कर, माँ धोरे बैठ जा, दो बात कर ले, अर तू भी आ जाया कर। ठीक सै, बाकी तू माँ तै समझा दिया कर, कह दिया कर माँ उड़न चल जाया कर, किमे फर्क ना पड़ता। कहीं भी जाओ, एक ही घर है। तू भी वहाँ घर में पड़ी पड़ी अकेली बोर होती होगी, उरे आ जा कर, मेरे घर बैठ जा कर। किसा काम में खत्म ना होवे बे सारा दिन। इब नू है, सिलाई सीखी है, दो चार सूट सीम लियूं हूँ। अच्छा। और उन्हें में टेम लिकड़ जाए, बेरा ही ना लागता। कोई ना, फिर भी मार दे कर गेड़ा एक आधा तो। ना, ठीक सै, आ जाए। बुरा मत मानिए। ए, कोनी बुरा मानूं, छोड़। आणी जाणी बात है, नू होती रहा करे, ढलती फिरती छाया बेबे, कदे किन्ना और कदे किन्ना। माँ में एज है, हमने बेरा है, तो इस मारी ठीक। एज कोना किमे घणा एज है, सागी माँ में भी ना होया करे इतना तो। कोई ना बेबे, माँ ना है ना इस मारे। ले, कोई बात नहीं, कर ले तू भी काम, मैं भी चालूं, थोड़ा बहुत और निपटाऊंगी, काम मैं छोड़ के आई थी। चल ठीक है। हाँ भाई, नू पड़ा रह 24 घंटे, थोड़ा बहुत खेत में चला जाया कर, किमे काम करवा दिया करे। बाबू, इस होके में तू बाहर बैठ के नहीं पी ले, सिर में चढ़ जा कती। थोड़े दिन में बाबू ने काढ हमने मेरा घर से। देख। सिर में तो बेटा तेरा हम भी चढ़ां हां, देखदी हां मामी, अर तेरा तोड़ी पड़ जा। के बात, जाम्या कोन था, पाल्या कोन था, ब्याह्या कोन था, पढ़ाया लिखा कोन था? फिर मन्ने के कह दिया माँ, क्यों सिर पर चढ़ रही है? तेरे सिर पर चढ़ के मन्ने मरणा सै, टांक पर बाल भी कोनी, पड़ के मर जाएंगी। गंजा होया था गर्मी की वजह से बस। अच्छा, चल छोड़ो। तेरी सासू आई थी, मेरे ना पटे कोई आई, कोई चली गई। के आई थी बाबू, मन्ने बुलाई थी। या थारी बुढ़िया सारी हाण लगी रहा करती, अक ओ जेठ क्यों आवे घर में, जेठ क्यों आवे है, समझाण खातर बुलाई थी। तो फिर वो हमारे घर में के लाग रही है भाई? हम मर गए समझाणिये। तो माँ, उसकी बेटी उससे की सुनेगी? एक बात तन्ने बताऊं, बेटियां की माया का कोई मतलब ना होंदा दूसरे घर में चौधर करण का। वो अपने घरां करो। किसी बात करण लाग रही है? के बात होगी, घर ना आगी तो अपनी बेटी ने समझागी, अच्छी बात सै। देख, आई थी वा, दहेज प्रेम होर, तो म्हारे गेली बोल बतला के जावै। तो घर खुला छोड़ के आई होगी, जल्दी जल्दी में आई बेचारी। ना बाबू, खूब बाट देखी थी, पर मेरी माँ सत्संग में जा रही थी, 4 बजे सी आई, तब वा चली गई। हाँ बेटा, उस पर कड़ै टेम था इतना। अरे माँ, बेटी है ना, माँ की फालतू मान्या करे। आजकल सासुआं ने कोई समझे है किमे? तो ये मान गी के बा? मान गी तो और के, समझाई उसने, मन्ने भी कही, माँ तू सारी हाण गैल ना लागी रहा करे, माँ ने पाल रख्या है, बचपन तै ही प्रेम सै। तो वो के दूसरा सै भाई, तेरा ही भाई सै। अरे उसकी मैं भी मानूं माँ, मेरा ही भाई है, जब तो मन्ने खेत में ना जाणा पड़ता। आधी तो फालतू हाण तो वो ही जाया रहा है खेत में। तन्ने तो नौकर समझ राख्या सै, तो ले रहा स्वाद उसके। देख लिया। दोनों भाई जाओ, गदड़ गदड़ काम करो खेत में, गद्दा वो काट के ल्यावै, किसानी वो काटे। अरे एक बाड़ी बोई थी, सारे दिन में डासा मार के नला वो करे, तेरा ऊँट का के करांगे? तो माँ, वो करण तक कोना देता, मैं खेत में जाऊँ जब नू कहते, भाई तू घर ने जा। हाँ, तो उसके दिल में नू है, मेरा छोटा भाई ने काम कोनी करण दूँ, ना बाबू ने करण दूँ, ना ताऊ ने करण दूँ। ठीक। सुन गया? इतना छोटा ना रह गया यो। तो माँ इब टेंशन ना लो, मैं भी कोई कमी ना आने दूं भाई के प्यार में, ठीक सै? मैं भी बड्डा भाई समझ कर रखूंगा इब उसने। झाकरा सा हो गया तू, मेहनत करे ना, तेरा शरीर भी बलसर का हो गया। खांदे पींदे करके बालक न्यू हो रहा करें, मेरा बाबू भी तो न्यू हो रहा है। तो तेरा बाबू तो इब बुढ़ा हो गया, इब होया सै यो। हम तो कदे ते न्यू देखते आवां हां, इब क्यों होया माँ? तेरा जोड़ था ना, मैं छटंकी बरगा था, बूझ ले तेरी माँ ने, ब्याहण गया जब किसा सुथरा था, इबे बुढ़ापा आ गया मेरा में। घणी छोरी गाय बोली थी मेरे साथ की। देख ले, तेरी माँ के तो ये मजाक चल रहा है। बुढ़ापे में थारा कौन शर्म रह रही, मन्ने ही जाणा पड़ेगा। हाँ, जा, तेरा सै शर्म का झंडा। अरे सुन, आज दूध ना लिए, लासी का रोटी खा लिए। दूध लूंगा इब तो। ले लेने दे दूध। थोड़ा दूध साथ। फिर के बात होगी, थोड़ा में थोड़ा ले लेगा, थोड़ा टोक्या ना कर। के बात है, सीड़े सीड़े ना कर सकती इस काम ने, इब घाम में मरण लाग रही। के सीड़े सीड़े कर लूं, माँ के भरोसे छोड़े थे, न्यू ही पड़े हैं, देख लो। सारा काम माँ के भरोसे भी ना छोड़ा करे, खुद आप भी कर लिया कर। मैं ये करूँ हूँ, ये छोड़े थे बस माँ के भरोसे। ठीक सै, कोई बात कोनी। भाभी कान गई थी के? हाँ, गई तो थी। राजी राजी बोली होगी, बढ़िया सै। मेरी तो छोड़, मन्ने तो अपना काम बांध दिया, तू अपना कद बांधेगा? ले ले अपने भाई पे रपिये इब। किसी बावली बावली बात करे है, छोटे मोटे हाथ ना मारा कर परवीन, परवीन तो पूरा हाथ खेंचेगा। मतलब के है? मतलब के हो था, कै दिन मांगू है 10,000, 5,000, मेरे ते ना मांगी जा। मैं तो उसकी कहूँगा इबे, अक भाई मन्ने एक प्रोजेक्ट लगाना है और उसमें तेरी जमीन की जरूरत सै। तने बेरा है वो कितना भोला डोला है, कट दे ही नाम करवाओगा और नाम करवाते ही साथ धक्के मार देंगे। तो अपना कौन सी सग्या है? आपकी बात हुई है? बात कर ले, देर लग गए है। तो भड़ो लियो मीठे मीठे बोल के। अरे मैं तो इसी गोली दे दूंगा उसने, तो वो सारा पिघल जाएगा। ठीक सै, पर तू इस सोच ने बंद राखी, तेरा काम ना होवे, कदे किसी आगे गा दे। क्यों, लुगाइयां के पेट में बात ना पचा करे, सारी जगह गा दिया करे मैं। बंद राखी इस सोच ने। किसी बात करो, मैं क्यों गाऊंगी? म्हारा तो काम बनने लग रहा, बढ़िया पीसे आओगे घर में, पर तू इस काम ने जल्दी बांध दे। टेंशन ना ले, वो कहा करे ना, एकदम हथेली पर सरसों मरी ना होया करे, सहज सहज होया करे सारे काम। ठीक सै, इस बात की टेंशन ना लेवे। हर तरह दिन शाम ठा के ने सांझ वाली सी मांज लिए, क्यों घाम तपन लाग रही है, पसीना में पसीना होगी, भीतर आ जाए इसी तरह। ठीक सै, करियो तावली है। भाई कुलदीप, के बात है, कति घोड़े बेच के सोवे है? अरे कई दिन हो गए यार, खेत में काम करते करते, आज थोड़ा आराम मिला। फिर तेरी टूट रही थी जमा। कई बार कह ली भाई तेरे ते, अक मन्ने भी कर लेने दिया कर काम, पर तू है क्या हाथ ना लगाने देवे खेत में, क्या ही कहे? अरे तो तू तेरे खेतां कर, मैं मेरे करूँ काका। भाभी, के बात, कड़े जा रही थी? इतना ना, काकी छालनी लेगी थी, ये पकड़ावा घर की चीज, उल्टी देने का नाम ना लें फिर। के बात, तू किस तरह आज? बस आ गया था नू है, के बात, ना आना था के भाभी? ना ना, पर फिर भी आज तो मन्ने लगा राह भूल के आया है। ना भाभी, इसी तो कोई बात कोनी, भाई घर ने पाया ही ना करता, जाए तो मैं तो गेट में देख के उल्टा चला जाया करता। फिर क्या हो गया? तेरा भाई भी तो थारे घर में जा है, चाहे तू हो और चाहे ना हो, तू भी आ जाया कर, थारा घर ना है। वाही बात, बड़े छोटे फर्क हो है भाभी। ठीक भाई, मैं तो एक काम आया था। ज्ञान तो बतेरा दे दिया, चा तो बना लिया, बैठ गया दादू बन के। बना लूंगी, फिर क्या हो गया है? कई दिन हम परवीन बैठू थोड़ी बार देख। तो पाछा बतरा लिए, चा तो बना दे, वाई कहूँ। कोई बात बना लियो, इनके घर में भांडे भी धो हो, चा तो बना दो कम से कम। अरे यार, ने नौटंकी ना जा। खड़ी हो ले। ना भाभी, भी सा कोई काम ना करने दे इसने। अरे लुगाई की आदत खराब हो है, जन्म में इस तरह मिला हूँ मैं, या जूनी सी है, इतना समझा लो, पल्ले कुछ नहीं पड़ना। वो तो मन्ने बेरा भाई। भाई, मैं तो एक काम आया था, मैं प्रोजेक्ट लगाऊँ एक, और उसमें 10 किल्ले मांग रखे हैं। के बात होगी? 5 किल्ले में ले ले, 5 किल्ले तेरे से हो गए 10। सोच तो मैं भी न्यू रहा था भाई, पर वाही बात से थोड़ी ही झिझक थी मन में, कदे भाई नाट जा। किसी बात कर रहा है भाई? पर वाही बात से भाई, न्यू कई काम कोन चाल है, वो नाम करवाने पड़ेंगे, कागज दिखाने पड़ेंगे। तो नाम करवा ले, के बात होगी? देख, तू कितना बड़ा हो गया आज, और मैं वही छोटा का छोटा रह गया। मैं सारी हाण बेइज्जती करे गया तेरी, और तू एक बार कहते ही मान गया। कोई ना भाई, तो लुगाई की बात मारा था, कोई बात कोनी, चलता रहा आपस में, ठीक है। तो फिर वो नाम करा पाछे फिर काम चल जाएगा। हाँ, नाम करवाए पाछे वो कागज दिखाने हैं, और फिर वो पॉली प्लांट सा लगा देंगे, और अपना बढ़िया काम चल जाएगा दोनों भाइया का। कोई ना, तू चला ले, मेरा चल रहा भाई। ना भाई, फिर तो साझा ही हो जाएगा, क्यों 5 किल्ले तेरे भी तो हैं। हाँ, तो कोई बात मेरे भाई ने दुखी कोन्या होने दूं किसी भी तरह ते। के दुखी होता यार भाई, यहाँ की ना मंड्या। ठीक सै भाई, फिर कद चालोगे कोर्ट में? छे तड़के चल मेरे उड़ता। इबे तो टाइम रह रहा है, डॉक्यूमेंट्स आज बनवा ल्यां, उसमें भी तो टाइम लगा, तड़के साइन कराइयो। करवा दे। ठीक सै भाई, अर आंता जांता रहा कर घर नै भी। ठीक सै। मैं तो भाई नू ना आंदा था, रागड़ बना दिया था, फिर मैं तो माँ आ जा हड़ ना, अड़े मिल लियो मैं तो माता। ना ना भाई, तो मन्ने थारी बढ़िया समझा दी, इब के मना का बाबा। चलो भाई। ठीक सै। ठीक सै भाई। आ जाया कर। ठीक है भाई। जाया ना एकली, मन्ने भी क्यों दुखी कर कई बार मेरे तै कह दे माँ, बहू ने भी लिया कर, मिल आया कर, पड़ी पड़ी एकली बोर कोनी होंदी के? कोनी होंदी बोर, काम। हाँ, नींद पूरी कोनी होंदी। इब तो राजी होगी, पांचों किल्ले तेरे नाम करवा दिए। राजी, मैं तो घणी राजी हूँ। चंपा चंपा करना छोड़ दे एक तो। तो नाम हो तो लिया जाएगा चंपा। अरविंद। किल्ले हो गए नाम। आ गई वा भड़क, संभालूं मैं उसने। अरविंद। दोपहरी में किसे ने दुखी करया करो, सुत्ते होंगे अगले। भाई, हटा, दुखी क्या होगा? की बात, बाहर ने खुलेगा, भूल गया के? ना, भीतर ने भी खुल जाए भाई, नहीं तो। सुना, आज करे। माँ कड़ा है, बस में आया तेरे भाभी ने माँ मिल जाए। ये भी नु खड़ा है, जुकर बाहर ना रुकाई लेगा। ना, बाहर रुकाई के लेनी है, माँ कोन्या घरां। कित गई? जा रही होगी सत्संग में। चाल फिर, अड़े क्यों खड़ा है? किमे चा पानी, किमे नींबू पानी बनवा तो ले। भाई, नू तो देख, दोफारी है, लोटांगे, तू अच्छी बात करे है। बड़ी देश की सोती पाओगे, जे थारी आसंग है चा पानी बनाने की तो जाओ भीतर। अच्छी बात करन लाग रहा है। तो आजा, कोई बात। अरे भाई, मैं कहन लाग रहा, जब कोनी ना माँ ना बाबू, तो क्या करेगा तू? एकली थारी बढ़िया है। तो आ जाएंगे परवीन थोड़ी देर में। धक्के क्यों मारा है यार? बैठ जाओ थोड़ी देर। बैठण ने धर्मशाला कोनी या, जब जी चाहे जब आ जा है। के बात रे? और जमीन नाम करांदे तेरे बोल बदल गए। कौन सी जमीन? तो फिर वा भी म्हारी गलती है के? तने करवाई थी नाम बसल ले। के सर, के बात है? बालक बाहर क्यों खड़े सैं? चलो भीतर रे। अच्छा माँ, कह दी भीतर चल, धर्मशाला आया भीतर वाड़ लेने। परवीन, जमीन कौन सी, मैं नू बूझूं हूँ। अपने 5 किल्ले। किसका नाम करवा दिए? परवीन का नाम करवा। हैं? क्या था? किस तै पूछ के करवाए हैं? मन्ने तो नू नाम कराए थे, उनने भाई काम करना है और नाम करा दे, 5 किल्ले मेरे हो जाएंगे, 10 हो जाएंगे। मन्ने सोची ठीक है, वो भाई राजी रहेगा तो मैं भी माँ तै मिल लूंगा, मन्ने रोका ना गा। फिर मन्ने के बेरा था खाली किल्ले नाम करने खातर कर रहे हो। अरे बेटा, कम तै कम मेरे तै तो पूछ लेंदा, यो तो घटिया गिरेड़ा नीच सै, भाई गेली दगा कर दिया। के बात माँ, नशेड़ी गांजिया कोन्या यो, ठीक है, अपने होशो हवास में करवाए इसने सारे किल्ले नाम। तने बेरा भी सै, इसने क्यों तेरे ऊपर इतनी जान निछावर कर राखी सै? यो मेरा प्रेम सै, यो मेरा बेटा मेरे प्यार में है, अक मैं मेरी माँ तै, मेरी ताई तै मिलदा रहूंगा, बोलदा बतलांदा रहूंगा, आना जाना रही जागा इस कारण। और ताई, तो वो ताई का कोई फर्ज ना बनता के यो ही झुके जाके? समझाते भी कोने थोड़ा बहुत इसने, सब किमे खो दिया। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। कुलदीप। शर्म ना है थोड़ी बहुत भी। कुलदीप। चल अड़े तै। मेरी बात सुन, नू कित जाएगा भाई? 5 किल्ले मेरे नाम सै, और सुन ले कान खोल की, 5 किल्ले कुलदीप के नाम करवाऊंगा। तो अपने किल्ले देने की बात क्यों करे है? मैं इसने इस आले दे दूंगा, और अपने पांचों किल्ले हाईवे पै आवे हैं, उनकी कीमत बेरा है के? ओहो, बहुत स्याणा सै, तन्ने ही धन भाव सै के, हैं? यो भी मेरा बेटा सै, और इतना आया किसका सै? हाईवे पे आओ, चाहे कित्ते आओ, जब कुलदीप के नाम करवाऊंगा। जब तमने हिस्से की मेर लेनी थी, तब मैं जामना जरूरी था के? अरे एक काम करो, हिस्से की गैल रह लो जाके ने। हाँ, रह लेंगे। तू सड़ आड़े एकला। माँ, तुम अपना घर खराब ना करो। कर दिया और के करेगा इब? अपना? और चला दे न लेकर आड़े तै। चुप रे। अरे, जी काट दूंगी। इब क्यों छुआ रहा है? दगा पहले तन्ने करया है, और दगा किसे का सगा ना होया करे। चंपा, चल आड़े तै, कोई फायदा कोनी। माँ, मन्ने किल्ले काले कोनी चाहिए, मन्ने बस तू ए चाहिए थी। ठीक है, मेरे साथ रह जा। हाँ बेटा, न्यू कहा करें ना, इसी औलाद तै बेऔलाद रह जा ना, वो अच्छा सै। अरे उसने कोख तै जन्म दे के 9 महीने बोझ घीस के ने, अर कफन सिरहाण धर के पैदा करया था, और आज वो सब कुछ भूल गया। चल माँ। चल बेटा। के बात, सारा टोली कित्ते भी ना दिखी, किते जाया तो ना कर दी, ना फोन दिखदा, अलमारी भी खुली पड़ी थी। फोन करूँ। हेलो। हेलो। अरे कड़े जा रही है? कड़े के जा रही हूँ, थम तो लड़ लड़ के मरे जाओ, मैं तो लिकड़ ली, मेरा तो हो लिया काम। हो लिया काम? और जो मन्ने चाहिए था वो मन्ने मिल गया। के मिल गया तन्ने? अरे कई 5 किल्ले मेरे नाम हो गए, मन्ने और क्यां की जरूरत है ना, तू भी भाड़ में जा और सब था तेरे घर के भी। किसी बात करण लाग रही है? किसी के बात? दिमाग फिर रहा के तेरा? मेरा ना हो रहा दिमाग खराब, मैं सीधी साफ बात कहूँ, ठीक है? मन्ने चाहिए था किल्ला, पीसा मिल गया। अच्छा, मतलब तन्ने किल्ले और पीसा तै प्यार था, मेरे तै कोई मतलब नहीं? मन्ने तेरे तै के मतलब है? तू है कौन? पैसे तै मतलब है बस। है कौन के मतलब? ये आदमी हूँ तेरा, तन्ने ब्याह के ल्याया था, सात फेरे कर लिए तन्ने मेरी गैल। मेरे लिए कोई मायने ना रखते सात फेरे वेरे, बस पैसे मायने रखै हैं, वे मन्ने मिल गए। इब तू कित्ते जा। तो प्रीति, अच्छी बात थोड़ी है ये। हो रही है प्रीति, प्रीति, ठीक है, मन्ने कह दी ना, और आज पाछे मेरे धोरे ना फोन कर दिए, काट दे फोन ने। प्रीति। के मुंह दिखाऊंगा मैं? बेटा, ये तो तेरे ताऊ ने संभाल लिया बात, हैं? ये किल्ले इसके नाम थे ना, उनने तो कर दिया था तू घर तै बेघर। माँ, कोई बात कोनी। पर ताई, इन किल्लां का भी कोई फायदा कोना। अगर फिर जरूरत पड़ जाएगी उस भाई ने किसी चीज में, फिर ये भी नाम करवा देंगे। इनका कोई फर्क ना पड़ता, इनने किसे तै मतलब कोना। ना बेटा, किम्मे जरूरत कोनी। वो कसाई बन सकै सै ना, तो तू भी बन सकै सै। माँ, मन्ने मेरी माँ तो देखी कोनी। छोटा था जब मेरी माँ बापू दोनों चले गए थे, तन्ने ही पाल्या। बस मैं न्यू डरे जा रहा था, तू मेरे तै दूर ना हो जा। जमीन पैसा मन्ने कदे देख्या कोनी माँ। और मैं तो जमीन नाम करा के भी न्यूए खुश था कि आण जाण देगा मन्ने भाई, तेरे तै मिलण रोकै कोनी गा। जमीन पैसे के साथ थोड़ी जाएंगे माँ, ये तो लोभ है, सोच है। तू चाहिए थी माँ, तू मिल गई। हाँ बेटा, तेरी माँ ए न्यू सोच राखी सै तन्ने, अर तन्ने कदे ताई सोची ही कोनी। अर रही बात, ये किल्ले तेरे धोरे रहवेंगे, अर माँ भी तेरे धोरे रहेगी, अर तेरा बाबू भी। तन्ने छोड़ के कित्ते ना जावां मेरा लाडला। भाई। परवीन। भाई। छोरा। के बात बेटा? परवीन। अरे के बात है? भाई। परवीन, बोल बेटा। कर दे भाई। माफ कर दे। मैं तेरा गुनाहगार हूँ, मन्ने तेरे किल्ले नाम करवा लिए। के बात होगी परवीन, बात तो बता भाई। भाई, मन्ने जहर पी लिया भाई। जहर पी लिया? अरे छोरा, तन्ने या के आई बावळा? सारी बोड़िया धोखा दे के चली गई मन्ने। कैसा धोखा? पांचू किल्ले नाम करवा लिए भाई तेरे आले उसने। भाई, छेड़ दे, अस्पताल में ले चल बेटा। चल, चल। भाई। खड़े हो बेटा, छेड़ दे, अस्पताल में ले चल।